होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल निमन होरमारिन मोंजोर नन्दन। तो नाम इन्ना नम्है एड़पा उपन्यास पुथी गही ओन्ता खंधा एरोत, इया एकासे एकासे मेन्ता बरई अदिन अख़ना गही चिहुट ननोत। अरा इदिन एरर की नाम फिर एन्देर ननोत, इदी ते 30 गो हनी इन्ने मेन्ता एकासे बरई अदिन एरोत, अरा मॉडल सेट ते नाम 30 गो मेन्ता एरोत। तो ईद गा एन जे पहले वीडियो नन्तचकरदन, अइय्या भी इबड़ा एन मेन्तन नन्तचकन चिकरदन। तो नीम उल्ला उल्ला अगर डेली डेली वीडियो एरदर होले एकदम ईद एन्देर मनो कालो, दव कुना मेद्दोन ओक्को कालो, अरा ईद याद मनो कालो। तो एकदम बंचका रअना रई वीडियो गने और एरते रअना रई। तो गुचा नाम इन्ना इदिन अख़ना गही चिहुट नन्दत, नम्है एड़पा उपन्यास पुथी गही ओन्ता खंधा एरदत। तो गुचा ओरे नन्दन। पहला नंबर नू नम्है रई, नम्है एड़पा एन्देर पुथी तली। तो नम्है एड़पा एन्देर पुथी तली, उपन्यास पुथी तली। अन्नेम दूसरा नंबर, नम्है एड़पा पुथिन ने टूड़की रई। तो ने टूड़की रई, तो जस्टिन कुमार एक्कस साहेबस। अन्नेम तीसरा नंबर, नम्है एड़पा उपन्यास पुथी एका चान नू बीड़रा। तो एका चान नू बीड़रा ईद। तो ईद बीड़रा 1987 ईस्वी चान नू। अन्नेम चौथा नंबर, जस्टिन कुमार एक्कस एन्देर पुथिन ख़ोंड़हा मझी ओथरस। तो इदी गही उतारा एन्देर मनो कालो, नम्है एड़पा। अन्नेम पाँचवा नंबर, नम्है एड़पा उपन्यास पुथी नू एवंदा गोटंग पत्रा रअनर, यानी ई उपन्यास पुथी नू एवंदा गोटंग आलर रअनर। तो इया दोय गोटंग रअनर, यानी 10 गो आलर रअनर, है मला। अन्नेम नाम मुन्द एरदत छठा नंबर, नम्है एड़पा उपन्यास पुथी नू एवंदा खंधा रई। ईद एवंदा खंधा नू रई, तो ईद पंचे खंधा नू रई, यानी पाँच गो खंधा नू, पाँच भाग नू खट्टका रई। अन्नेम सतवा नंबर एरदत, सुरजो नेखय तंग्यो तली। तो सुरजो नेखय तंग्यो तली, तो सीता अरा ठेप्पा बबुस गही तंग्यो तली। इसन दू झन रअनर, सीता कुक्कोय गही नामे रई, अरा ठेप्पा आस गही तंग्है भइयस गही नामे रई। अन्नेम अठवा नंबर, सुरजो गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर। तो सुरजो गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर, तो एंड़ गोटंग, यानी दो गो ख़द्दर रअनर। इबड़र दिम इदा सुरजो अरा ठेप्पा बबुस। अन्नेम नवा नंबर, सुरजो तंग आलस गही एन्देर नामे तली। तो सुरजो तंग आलस गही एन्देर नामे तली, तो आस गही झुम्पस नामे तली। अन्नेम 10वाँ नंबर, सुरजो एन्देर लोभे तंग आलसिन अम्बा पुल्ली। तो सुरजो एन्देर लोभे तंग आलसिन अम्बा पुल्ली, तो मेत लोभे, आसिन मेत लोभे अम्बा पुल्ली। अन्नेम 11 नंबर एरदत, सुरजोन ने बई ए यो गुचा यो नाम एकअम तरा बोंगोत कालोत। तो सुरजोन ने एन्ने बई, तो सुरजोन एन्ने सीतद बई, है मला, सीतद बई कि ए यो गुचा नाम एकअम तरा बोंगोत कालोत। एन्देरगे एन्ने बई, काहे कि आ पद्दा ता आलर एन्देर एन्देर बानर, अदी चड्डे नाम गुचा बोंगोत कालोत यो एन्ने बअर की सीता तंग्योन बई। मुन्द एरदत नाम, सीता नेकन बई का इदा पद्दियर नमन एन्ने एन्ने बाच कुद्दनर। 12 नंबर, सीता नेकन बई का पद्दियर नमन एन्ने एन्ने बाच कुद्दनर, तो तंग्योन बई। अन्नेम 13 नंबर, सीता नेखय तंगदा तली। तो सीता नेखय तंगदा तली, तो 13 नंबर गही उतारा मनो कालो एन्दरा, तो सुरजो अरा झुम्पस गही, है मला। अन्नेम 14 नंबर, सीता तंग्यो एन्देर नामे तली। सीता तंग्यो गे एन्देर नामे तली, तो अदी गे सुरजो नामे तली। अन्नेम 15 नंबर, सीता तम्बस गे एन्देर नामे तली, तो ईद झुम्पस। अन्नेम 16 नंबर एरा, सीता गर एवंदा भाई बहिन रअनर। तो सीता गर एवंदा भाई बहिन रअनर, तो एंड़ गोटंग भाई बहिन रअनर। ओन्टा सीता रई और तंग्है हनी भइयोस गे एन्देर नामे रई, तो ठेप्पा बबुस। अन्नेम नाम मुन्द एरदत 17 नंबर मेन्ता एरा, तनी कुन खिलपाइत बरचा अन्तुकिम नाम जियन कत्थन ढिलओत एड़पा का परिबन अम्बर बोंगोत कालोत अकदी होले एन्देर मनो सुरजो नेकन बई। तो एन्ने सुरजो नेकन बई। एरा इसन 17 नंबर ता मेन्ता एक बार फिर बअदन चिदन। तनी कुन खिलपाइत बरचा अन्तुकिम नाम जियन कत्थन ढिलओत एड़पा का परिबन अम्बर बोंगोत कालोत अकदी होले एन्देर मनो सुरजो नेकन एन्ने बई। तो एन्ने सीतन बई। है मला, सुरजो ने हकी, तो सुरजो सीता तंग्यो हकी। अन्नेम 18 नंबर, सीता तंग्यो नेकन सिखाबई का निम्बस नन्नर ही बली बली तेम्बा कुद्दोस। एन्ने बअर की नेकन सिखबई, तो सीतन सिखबई एन्ने, सीता तंग्यो। अन्नेम 19 नंबर, निम्बस अल्ला लेखा भुदा भुदा जियन मनोस ने बई? तो एन्ने ने बई, सुरजो बई, है मला। सुरजो ने तली? तो सीता तंग्यो सुरजो तली। अन्नेम 20 नंबर, सीतन ने बई का एन्देर आद नमा गे शोभओ? आलर होले नमन एन्देर बओर, एन्ने बअर की ने बई, सीतन ने बई? तो एन्ने ने बई, सुरजो बई सीतन। अन्नेम 21 नंबर एरा, झुम्पस नेखय तम्बस तलदस? तो झुम्पस नेखय तम्बस तलदस? तो सीता अरा ठेप्पा बबुस गही तम्बस तलदस। अन्नेम नाम मुन्द एरदत 22 नंबर, झुम्पस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर? तो झुम्पस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर? तो एंड़ गोटंग ख़द्दर रअनर। ने ने? सीता अरा ठेप्पा बबुस। अन्नेम 23 नंबर एरदत, झुम्पस गही तंग आली मल रहचका ती एन्देर ननोस पहकले? तो एन्देर ननोस पहकले तंग आली मल रहचका ती? आस तेम्बका कुद्दोस पहकेन, तेम्बोस पहकेन। अन्नेम 24 नंबर, झुम्पस नेखय ती बिड़दो मंजस दरा गटगट लंडी रहचस? तो झुम्पस नेखय ती बिड़दो मंजस दरा गटगट लंडी रहचस? तो तम्बस ती, तम्बस ती एन्ने सिखिरका रहचस। 25 नंबर एरदत नाम, झुम्पा तंग आलिन एन्देर नामे तली? तो झुम्पा तंग आली गे एन्देर नामे तली? तो अदिगे सुरजो नामे तली। अन्नेम 26 नंबर, परतोस नेखय सहिया तलदस? तो परतोस नेखय सहिया तलदस? तो सीता गही सहिया तलदस। अन्नेम 27 नंबर, परतोस टूड़ा बचआ की एन्देर बनचस? तो परतोस टूड़ा बचआ की एन्देर बनचस? तो मास्टर बनचस, है मला। अन्नेम नाम मुन्द एरदत 28 नंबर नम्है मेन्ता रई, परतोस सीता गने छिड़दस होले एकासे डंडी पाड़दस? तो आस सीता ती छिड़दस होले एकासे डंडी पाड़दस? तो जुड़ी पेल्लो कोय नीन कोड़े लगदी, मला छिड़रओन लेखा लग्गी हीरा, मला अम्बरओन लेखा लग्गी, एन्ने बअर की आस डंडी पाड़दस। तो ई इसन इसन एरा सवाल नम्है 27 नंबर बचअर की और ओन्टा मन्नू सवाल बरआ लगी है मला, परतोस टूड़ा बचआ की एन्देर बनदस? तो एन्देर बनदस, ईस तो मास्टर बनदस, है मला। और अंजेला खीरी नू, है मला, अंजेला खीरी नू मा, अयंग जिया खीरी नू छोटेस रअदस, आस टूड़ा बचअर की एन्दरा बनदस, अदिन कमेंट नना की तेंगके। अन्नेम नाम मुन्द एरदत गुचा। अब नाम मॉडल सेट एरदत। इते कुना मॉडल सेट रई, तो इया ईद तनी मिक्सिंग मेन्ता रई, है मला। तो इदिन नाम 30 गो एरोत और एवंदा निम्है दव मनी अदिन भी कमेंट नना की तेंगके। तो पहला नंबर नाम एरदत, पहला नंबर ता मेन्ता रई, टूरा कुक्कोस अरा पहान तंगदा एका पुथी ता टीप तली, तेंगा। तो ई टूरा कुक्कोस अरा पहान तंगदा एका पुथी ता टीप तली? तो इदिक दव उतारा एन्दरा मनो कालो? ऑप्शन एरा लेवा, पहला नंबर की ऑप्शन। ई पहला नंबर की दिम उतारा निमा गे कमेंट नना की तेंगना रई, है मला। अन्नेम नाम दूसरा नंबर एरदत, देवकी गही एवंदा बछर मंजकी रहचा हने आद स्कूल का लगिया? तो दूसरा नंबर की उतारा एन्दरा मनो कालो? C, 7-8 बछर मंजकी रहचा। तो नाम 30 गो मेन्ता एरोत, इबड़ा नू 30 गो मला 26 गो रई, तो 26 गो नू निम्है एवंदा दव मनी अदिन कमेंट नना की तेंगके। तीसरा नंबर एरा, घाघरिन ता जोगियस एका पुथी ता टीप हिके, तेंगके। तो ईद भी अख़ना बेसे रई, तो इदिन भी कमेंट नना की तेंगके एका पुथी ता टीप तली। अन्नेम चौथा नंबर, 2008 ईस्वी चान नू डॉक्टर शांति खलखो एका पुथी बीड़रा? ईद बीड़चा, शांति खलखो गे एका पुथी बीड़चा? तो चौथा नंबर की उतारा एन्दरा मनो कालो? तो चौथा नंबर की उतारा मनो कालो नम्है B, पुना डहरे। अन्नेम पचवा नंबर, डॉक्टर शांति खलखो गही पुना डहरे पुथी नू एवंदा टीप टूड़का रई? तो एवंदा टीप टूड़का रई? तो पचवा नंबर की दव उतारा मनो कालो B, 22 गो टीप टूड़का रई। अन्नेम छठा नंबर एरा, कुँड़ुख़ चोन्हा कत्थटूड़ सै भिखु तिर्कीस गही पुथी तली। तो एकदा पुथी तली ईस गही। तो छठा नंबर गही नम्है दौ उतारा एन्देर मनो कालो, तो छठा नंबर गही दौ उतारा मनो कालो B, कुँड़ुख़ निबंध। अन्नेम सतवाँ नंबर एरदत, सै भिक्खु तिर्कीस गही कुँड़ुख़ चोन्हा कत्थटूड़ पुथी एका चान ईस्वी नू बीड़रा। तो सतवाँ नंबर गही उतारा एन्देर मनो कालो, तो सतवाँ नंबर गही उतारा एन्देर मनो कालो। तो इदिन भी कमेंट नना की तेंगना रई। और आठवाँ नंबर एरा, कुँड़ुख़ चोन्हा कत्थटूड़ पुथी नू एवंदा खंधा नू रई। तो कुँड़ुख़ चोन्हा कत्थटूड़ पुथी नू एवंदा खंधा रई। तो आठवाँ नंबर गही दौ उतारा एन्देर मनो कालो। तो आठवाँ नंबर दौ उतारा मनो कालो B, 52 गो। अन्नेम नौवाँ नंबर, कोड़हा धरम राजी खोजना, नेग चालो, धन कुर्जी, लूर अकिल, इबड़ा टीप एका मधे नू बरई। तो इबड़ा टीप एका मधे नू बरई। नौवाँ नंबर गही दौ उतारा एन्देर मनो कालो। तो नौवाँ नंबर गही उतारा मनो कालो नम्है दौ उतारा A, निबंध पुथी नू, निबंध टीप नू बरई। अन्नेम 10वाँ नंबर, ठौ कौआ काहू ना हुजूर, लिखतंग मुन्दभारे बकतंग से का भेगा, ने बई तेंगा। तो 10वाँ नंबर गही एक बार मेन्ता फिर बचदन, ठौ कौआ काहू ना हुजूर, खिलतंग मुन्दभारे बकतंग से भेगा, ने बई तेंगा। तो इदिक दौ उतारा एन्देर मनो कालो, ऑप्शन एरा लेवा। तो 10वाँ नंबर गही उतारा नम्है एन्देर मनो कालो, तो 10वाँ नंबर गही उतारा मनो कालो नम्है B, जोगियस। तो इदी गही नाम खीरी मा बचचकदत, अदी चड्डे तनी सुना ओत्था लग्गिया। 11 नंबर एरदत, मेरखा पूँप अरा सनियारो एका पुथी ता टीप हिके। तो मेरखा पूँप अरा सनियारो एका पुथी ता टीप हिके। तो 11 नंबर गही दौ उतारा एन्देर मनो कालो। तो 11 नंबर गही दौ उतारा मनो कालो B, इन्नेलता एड़पा उर्बनी। 12 नंबर, खीरी झरिया पुथी नू एवंदा खंधा रई। तो खीरी झरिया पुथी नू एवंदा खंधा रई। तो इदिन भी कमेंट नना की तेंगना रई। क्या खीरी झरिया पुथी एन बचचका रअदन, अद ओरे मंजका रई। 13 नंबर एरदत, खीरी झरिया पुथी नू पहला पाटखंधा एन्देर टीप तली। तो 13 नंबर गही दौ उतारा एन्देर मनो कालो। तो 13 नंबर गही भी निमा गे कमेंट नना की तेंगना रई, काहे कि इदिन एन बचतचकन चिचका रअदन, अदी चड्डे एन मेन्ता मेना हेलरका रअदन। अन्नेम 14 नंबर एरदत नाम, मुक्का गही बरचका ती भोला तंगदस रघुस एन्नेम एवंदा बछर गही रहचस हउन। तो 14 नंबर गही दौ उतारा एन्देर मनो कालो, एरा ई टीपन ने बचचकदर अद अबड़र गे दौ कुना पता रई होते, अबड़र इदी गही पतना अखदर होते एन्ने घोखदन। तो 14 नंबर गही दौ उतारा एन्देर मनो कालो, तो 14 नंबर गही दौ उतारा मनो कालो B, 2, यानी 10 हनी बछर गही मंजका रहचस, 10 साल गही। अन्नेम 15 नंबर, एड़पा किर्रो बारी आ टटखा मन अंड़सा हूँ अंड़सियस कि एन्देर कोड़हेम चेंप बरआ हेलरा, है मला? यानी इसन एन्देरा मनो पाकेन अदिन टूड़ना रहचा। तो एन्देरा मनो पाकेन 15 नंबर गही, तो 15 नंबर गही उतारा मनो कालो A, चेंप बरआ हेलरा, है मला? इदी उतारा एन गा एन्नेम तिंकन चिकन। अन्नेम 16 नंबर, बुकरुस गही बेंजा मंजका एन्नेम एवंदा बछर मंजकी रई। तो बुकरुस गही बेंजा मंजका एन्नेम एवंदा बछर मंजकी रहचा। तो 16 नंबर गही दौ उतारा एन्देर मनो कालो। तो 16 नंबर गही दौ उतारा मनो कालो B, 2 ओन्द, यानी 11 साल मंजकी रहचा। अन्नेम 17 नंबर, कुक्को खद्द एरा तुकना तिम गा एवंदा बग्गे एन्देर खद्दर मंजर। तो कुक्को खद्द एरा तुकना तिम गा एवंदा बग्गे एन्देर खद्दर मंजर। तो एन्देर खद्दर मंजर कुक्को खद्द एरना चड्डे। तो ई टीपन एन, ई खीरिन बचतचकन चिचका रअदन, अदिन एरोर ले, बचोर ले अख़ोर कालोर, है मला। तो 17 नंबर गही दौ उतारा एन्देर मनो कालो। तो अदी चड्डे A, अदी चलते ढेर बग्गे कुक्के खद्दर मंजर केरका रहचर। अन्नेम 18 नंबर, बेंजा मंजका ती दोय चंदो ख़ोख़म पुनिया गही कोख ती ओन्टा पुना ले सोना लेखा एन्देर खद्द कुन्दरा। तो एन्देर खद्द कुन्दरा। तो 18 नंबर गही दौ उतारा नम्है एन्देर मनो कालो। तो 18 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो एन्दरा, तो D, मइय्याँ ख़द्द। अन्नेम 19 नंबर, मदगी लट्ठा एका पुथी ता टीप हिके। इदिन भी कमेंट नना की तेंगना रई, काहे कि इदिन भी एन बचतचकन चिचका रअदन, मदगी लट्ठा एका पुथी ता टीप हिके, इदिन भी कमेंट नना की तेंगके। और एका भइयोर दिम और एका संगी बगर दिम कमेंट नना की तेंगोर, अबड़र एकदम नंबर ओक्ताना गही एकदम चाड़ ननके, ताकि एंगा गे एन एरोन कमेंट होले एंगा गे अख़ना नू दौ मनो। अन्नेम नाम मुन्द एरदत। बुधु भगतस ब्रिटिश शासन गही विरुद्ध एन्दरा गही नेतृत्व नंजस। तो बुधु भगतस ब्रिटिश शासन गही विरुद्ध एन्दरा गही नेतृत्व नंजस। तो 20 नंबर गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो 20 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो A, कोल विद्रोह। अन्नेम 21 नंबर, सिलागाई एका खाड़ कोटी नू पद्दा रई। तो सिलागाई एका खाड़ कोटी नू हनी पद्दा रई। तो 21 नंबर गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो 21 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो B, कोयल खाड़ कोटी नू रई। अन्नेम 22 नंबर, सै बिमल टोप्पोस गही खीरी झुम्पा नू एवंदा टीप रई। तो ईस गही खीरी झुम्पा नू एवंदा टीप रई। तो 22 नंबर गही दौ उतारा नम्है एन्दरा मनो कालो। तो 22 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो B, नौ गोटंग टीप रई। अन्नेम 23 नंबर, जतरा टाना भक्तस तिंगियस आलारिन एका बारी धर्मेस गने भेंट मंजा। तो एका बारी धर्मेस गने भेंट मंजा अदिन तिंगियस। तो 23 नंबर गही भी उतारा कमेंट नना की तेंगना रई, इदिन भी एन बचतचका रअदन, ईद खीरी ती होचका रई। अन्नेम 24 नंबर एरा, जतरा टाना भक्तस चिंगरी ती जोक्का गेच्छा एका पद्दा मती अरा खेता गे सिखरा काला लगियस। तो ईद भी अकय दौ रई, इदिन भी एन बचतचकन चिचका रअदन। पहें 24 नंबर गही उतारा तेंगा चालदन, नीम भी मन नू घोख नना। तो 24 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो B, हेसराक पद्दा। अन्नेम 25 नंबर एरदत, बिरस्पैत उल्ला गोहला उइना अम्बा हरबंदी। इबड़ा कत्थन खोड़हा नू ने बीड़चा अरा नना गे पेस्सा। तो ने बीड़चा अरा ने नना गे एन्ने पेस्सा। तो 25 नंबर गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो 25 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो A, जतरा टाना भगत। अन्नेम 26 नंबर एरदत, वीर बुधु भक्तस तिरंग अम्मन एवंदा पस्ती अम्मन ओंडस। तो एवंदा पस्ती अम्मन ओंडकरचस ईस। तो ईद भी अकय सेब्बा रई। तो इदी गही दौ उतारा नम्है मनो कालो B, मूंद पस्ती, मूंद पस्ती यानी तीन खेवा। तो नम्है इसानु मेन्ता मुंजरा केरा, वीडियो एकासे लग्गिया, कमेंट नना की तेंगके, अरा एकदा एकदा गही एन मेन्ता मेंजका रअदन, अदिन कमेंट नना की तेंगना की चिहुट ननके, अरा वीडियो एकासे लग्गिया, अदिन कमेंट नना की तेंगना चाड़ रई, और एन्देर लेखा वीडियो चाहिए या एन्देर पत्त नू का ठीक रई, जे चलरआ हेलरकी रई अदिन चलरते रओ, अदिन भी कमेंट नना की तेंगके। होरमा भइयोरिन, अरा होरमा बहिन बगारिन और संगी बगारिन भी इन्ना दौ माखा जोहार। वीडियो एरा गे धइन बअदन।